बतिया बुझाई। सुन मोरे रानी कोरोना मन मानी, सुन मोरे रानी कोरोना मन मानी। ऐसे होई हमरो बर्बादी सजना में घरे अब जइबू कि हमके जियते न पइबू हो सजना में घरे अब जइबू कि हमके जियते न पइबू जियते न पइबू। अरे ऐसा न बोला। जियते न पइबू जियते न पइबू। जियते न पइबू जियते न पइबू। ढेर दिन तोहरा सोने बितवनी अब जुदाई के टाइम बायल, अब जुदाई के टाइम बायल। सुनी के तोहर बतिया ये रानी धक से धड़क जाला हमर ये छतिया। ढेर दिन तोहरा संगे बिताई अब जुदाई के टाइम बाई। पिया के घरे जब हम जाई तोहके यादऊ नहीं भुलाइब। जइबू ससुरबा नैहर के यारबा, जइबू ससुरबा नैहर के यारबा। बोला कैसे तोरा बिना रही जान सैया घर तू चली जइबू हो कि हमके जियते न पइबू हो। पिया घर तू चली जइबू हो कि हमके जियते न पइबू हो जियते न पइबू हो जियते न पइबू हो जियते न पइबू जियते न पइबू जियते न पइबू। नैहर में यरऊ तोहर संगे घूमनी हम नदी के आरे, घूमनी हम नदी के आरे। तब काहे जाता रू हमरा के छोड़ के बोलो ये जानू मुहावा की मोर के का करी मजबूरी बा। मुहावा की मोर के। नैहर में यरऊ तोहर संगे घूमनी हम नदी के आरे। राइटर रितेश राजीव यरऊ जातानी अब पिया के घरे, पिया के घरे। जइबू ससुरबा रोई तोर यारबा, जइबू ससुरबा रोई तोर यारबा। अच्छा छोड़ के चली जाइबू पियाबा के घर है कि हमके जियते न पइबू हो कि हमके जियते न पइबू हो। पिया घर तू चली जइबू हो कि हमके जियते न अरे पइबू ऐसा